आजा हर आजा, तेरी एक कसर थी, पड़वा दी माँ बेटा के मन, इब तो राजी होगी होगी तू, चस्के तेरे घी के इब तो। तेरी इतनी हिम्मत होगी, हैं? अब तू माँ। मेरे बेटा ने मेरे खिलाफ धमकाओगी, हैं? इब तन्ने वो तनख्वाह देगा, तनख्वाह चाहिए ना? ना माँ। ना, दे तन तनख्वाह। क्या तो मारण लाग रहा छोरी के? लखण लाऊं थारी छोरी से, ठीक? ले स्याणी, थोड़ी देर आराम भी दे लिया कर खुद ने, सारा दिन काम में लागी रहे है। काम करती करती भी तो मैं आराम ही करती रहूं हूँ। मन्ने बेरा है, माँ कुछ भी तेरा काम नहीं करदी, सारा दिन तू कल्ली लागी रहे है, थोड़ा बहुत आराम कर लिया कर। मैं तो काम करती करती आराम करती रहूं हूँ। मन्ने बेरा, तू जितना आराम करे, तेरी कोनी हड्डी टिकदी। इस शरीर ने आराम दे लिया कर, ना फिर बीमार हो जाएगी, इतने मन्ने डॉक्टर के देने पड़ जाएंगे। थम मेरी इतनी टेंशन मत लिया करो, मैं तो किते बीमार ना होती। और जो लुगाई काम करती करती बीमार होगी ना, तो वा लुगाई ना सै। और मैं इतनी बाळक ना हूँ जो माँ पे काम करवाऊंगी, मन्ने सारी समझ है। और बहू भाऊ तो काम ही करण की होया करे। अरे बावली, मैं तेरी टेंशन नहीं ठाऊंगा तो और कौन ठावेगा? मेरे अलावा तेरे इस घर में कौन है? माँ ए तो है के? और माँ मन्ने बेरा है, मेरी माँ, मैं जानू कुकर है वा। थम माँ की इतनी बुराई मत करया करो, ठीक है? इब वो मेरी भी माँ है, थारी बुराई ना कोनी करदा मैं, मैं सच्चाई बताऊं उसकी। कहते ना सच्चाई, इब माँ का टाइम है आराम करण का, सेवा करवाण का। वो बहू जो आगी, वा थोड़ी ना काम करेगी। थम भी किसी किसी बात करते रहो हो। मैं माँ ने अच्छी ढाल जानू हूँ, वा कोई काम नहीं करदी, उसने चाहिए बोर बिड़ाई अपनी चौधर, सारा कंट्रोल अपने हाथ में रखे है वा, और ना तेरा वो काम करवांदी कुछ। ठीक है, कोई ना। मन्ने एक बात बताओ। पूछ। कितने दिन हो गए बाजार में ले जाए, सैंडल कद दवा के ल्याओगे? मेरे सैंडल टूट गए। कल ना मेरी छुट्टी है, कल ना लेके चलूंगा तन्ने, जो तेरी मर्जी वो ले लिए। ठीक है। सैंडल चाहिए तन्ने? हाँ, सैंडल ले आऊंगी और चप्पल ले आऊंगी। ऊंची अड्डी है ना, इनमें चला नहीं जाता, फोम की चप्पल है ना, इस वजह से। ठीक है, कोई बात ना, इबे मेरे तो रुपये है नहीं, मैं माँ पे रुपये ले लूंगा इबे, और कल आप चाल पड़ांगे। रहन दियो, माँ पे लेने की क्या जरूरत है? जब थारी तनख्वाह मिलेगी ना, जब ले आओगे, मैं यही पहर दूंगी इतने। अरे बावली, तनख्वाह आण में तो 15 दिन है, 15 दिन बिना चप्पला के फिरेगी तू? मैं जाऊँ हूँ, माँ पे रुपये लेके आऊँ, ठीक है? ठीक है। या माटी स्पेशल एमपी ते मंगवाई है, बढ़िया आली घास लगानी है, सारे के बिछा के, बढ़िया माली बुला के, और सारे पौधे लगा दे। और वे नहीं होया करे, वे न्यू गोल गोल से पौधे होया करे। हाँ, वो बड़े वाले। हाँ, वे लगवाने हैं। और इसके बीच में कति सेंटर में एक तो पत्थर की मेज चाहिए है और चार पत्थर के स्टूल बनवाने हैं। ठीक है। और उनके ऊपर है ना, वो कौन सा चिकना पत्थर होया करे वो? वो मार्बल का? ना ना, वो काला काला। ग्रेनाइट। हाँ, वो ऊपर वा लगवानी है। फिर मैं उरे सारे मोहल्ले की लुगाई ने बुलाया करूंगी, सांझ राम के नाम लूंगी, सत्संग करा करूंगी। ठीक है मालकिन, बढ़िया बनवा दें, बढ़िया। वे भी क्या याद करेंगी, इतने बढ़िया गार्डन में बैठ कर सत्संग करया है। ठीक है मालकिन, बढ़िया करवा दें। माँ, तू सत्संग कोनी करे, तू चुगली करेगी लुगाइयां गेल। जा रे, के हमारी बात सुने, चल जा। ठीक है मालकिन। के बात सै भाई, कोई दिक्कत सै तेरे? और नौकरां के आगे नू बोल्या करे के अपनी माँ ने कोई? माँ, तू भी सारा दिन नए नए फंड रचे जावे, नू कोनी राम का नाम लेकर बुढ़ापा काट लूं। तो राम का नाम लेने ते ही तो गार्डन तैयार करवाऊं हूँ। इतनी बड़ी कोठी के आगे माटी गिरवा रखी, नुए गिरवा रखी है। तो गार्डन बिना राम का नाम नहीं लिया जाता, किते बैठ के कर ले खाट पे। क्यों, मेरे के नहाण खाण ने कोन्या, जो मैं कित्ते ही बैठ कर राम के नाम लेऊंगी? माँ, देख, घणा तो टेम कोनी मेरे पे इन बातां का। तू नू कर, मन्ने 500-700 रुपये दे दे, उन नैना ने जूते सैंडल दवा ल्याऊंगा मैं। कित जाएगी जूते सैंडल पहर के नए, और क्यां में टूट गए? सारा दिन काम करे, टूटे होंगे बेचारी के। 500-700 काम करे पूरे दिन में, जो जूते चप्पल दवा ल्याओ। और इसी जूते चप्पल शौकीन सै ना, तो इसका बाबू धोरै जाओगे, आप दवा देगा वो। माँ, घरां तो अपणे आ री वा बहू बन के, उसका बाबू के सारी उम्र दे जाओगा? तो जीवे है जब तक तो देगा, फिर तो हमने उठाणा ए सै खर्चा इसका। माँ, हद है तेरी भी, बहू के नाम के 10 रुपये नहीं लिकड़ते तेरे पे। तन्ने चाहिए तो बता, तू 500-700 छोड़, 5-7 हजार ले, उस खातर कोना देऊं मैं। तो कुछ नहीं चाहिए माँ, उस खातर चाहिए था मन्ने भी। अब उसका ख्याल मैं नहीं रखूंगा तो कौन रखेगा? अच्छा, इसा तू ख्याल रखणिया हो गया, सिखा के भेजा है पूरा पढ़ा के, हैं? आजा हर आजा, तेरी एक कसर थी, पड़वा दी माँ बेटा के मन, इब तो राजी होगी होगी तू, चस्के तेरे घी के इब तो। माँ, इसने कुछ नहीं कहा मेरे ते। मैं सब समझूं आजकल की बहुआं की चाल। मुंह सुई सा, पेट कुई सा। माँ, थम मेरी वजह ते मत लड़ो, मन्ने किमे ना चाहिए, मैं नुए ठीक हूँ ज्यूकर हूँ। तन्ने किमे नहीं चाहिए होता ने, तो तन्ने सिखा के मेरा बेटा मेरे धोरै नहीं भेजा होता, ठीक? और ना कलेश होए घर पे। माँ, तन्ने रुपये नहीं देने ना, ना दे। जब मेरी सैलरी मिलेगी, जब दुआ लूंगा तन्ने जूते सैंडल, ठीक है? ओहो। 15 दिन और काट ले। ले जा लिबर्टी के शोरूम में। महाराणी, होगी होगी शांति तो तेरे, हैं? चसके होंगे घी के। पर माँ, इसा तो मन्ने किमे करया भी कोन्या। अच्छा, अच्छा, ये भी महाराणी ने भी बता, इसने करया के है? इतनी छाती ठंडी होगी होगी, माँ बेटा लड़वा के। ना माँ। तू काल की आईड़ी, तेरी इतनी हिम्मत होगी, हैं? अब तू माँ। मेरे बेटा ने मेरे खिलाफ भड़काओगी, हैं? ये तन्ने वो तनख्वाह देगा, तनख्वाह चाहिए तन्ने? ना माँ। ना, दे तन्ने तनख्वाह, तनख्वाह दे तन्ने, तनख्वाह चाहिए। बता और कितनी चाहिए? बता, बता। ना माँ। पहराऊं तेरे लिबर्टी के सैंडल? पहराऊं, पहराऊं, पहराऊं? जी तै मार दूंगी और उसे माटी में दाब दूंगी। आई समझ में? कदे घणी चातर बन रही हो। तेरे बरगी बहुत देखूं मैं सवेरे तै सांझ ताईं। आज का बाद में जे छोरे तै कुछ कह दी और वो जो इस ढाल आया ने, वो शब्द तेरी जबान तै लिकड़ा आखिरी होगा। आगे नहीं माँ, मैं किसे तै कुछ ना कहूँ। फायदे में रहेगी, नहीं कहेगी तो। ये मैंने काम कर ली से। टेसवे बंद कर दे, मारी कोनी इब्बे तक तो। मैं मारूंगी तो मर जाएगी। ये आज तै काल हो गई, बता। छोरे ने सिखाओगी, तनख्वाह लेगी, सैंडल पहरेगी शोरूम के, मैं पहराऊंगी तेरे। पहरिए। बनवारी, गर्मी के चाला है। हे भगवान, ये लाइट बेरा नी किस टाइम आओगी? दोपहर में जा खड़ी होगी। चौधरी राम राम। राम राम चौधरी, आज कुकर राह भूले म्हारे घर का? चौधरी साहब, बस गया था एक जगह गोडा निवावण, फिर सोचा कई दिन हो गए, बेटी तै फेटा ना था, मैं कहा ल्या फेट आऊं, आपका भी हाल चाल बूझ आऊंगा, तबीयत किसी है, मैं कहा चौधरी की। मेरे के हो था, आजा बैठ जा। और सब ठीक ठाक? हाँ जी, आपकी दया से, मालिक का आशीर्वाद से जी। और आपकी बताओ? बस देख सको तो मौज ए मौज सै राम की दई। पिछले महीने छोरे ने मोटरसाइकिल ली थी, अगले महीने गाड़ी लेने की कह रहा है। दो कड़े बनवाए थे मन्ने अपने, और भाई एक एफडीसी करवाई है, और ठीक ए चल रहा है सब किमे। ठीक सै जी। इब झोटी ल्यांगे मुर्रा एक बढ़िया। और तम डांगर ढोर राख रहे हो? अक इब भी डोले ठाए दूसरा के हांडो हो? है, एक गावड़ी बांध राखी है। अर हम तै जी चारूं ओड़ तै मौज में सां, भगवान की दया तै। म्हारी बेटी बहुत भागवान सै, इतने भरे पूरे संपन्न परिवार में आगी जी। वो तो थमने बेरा है, थारी छोरी ने पाछले जन्म में गंगा जी में बोए होंगे, जद इसे ठाट बाट में रह रही है, क्यां की कमी नहीं। सही कहो जी, मैं तने कहूँ, आप जैसी भागवान औरत धरती के तख्ते पे कोन्या। और मेरी बेटी तो बहुत सुखी सै, जो आपकी छत्र छाया में सै, दिखी कोन्या। हाँ, घेर में जा रही है, ल्याऊं सूं बुला के। चलो ठीक सै जी। ठीक सै। मेहरबानी। चलो, बेटी की ओड़ तै तो सुख में सै बनवारी तू, ना तो आजकल जिसकी बेटी दुखी हो जा सै ना, उस माणस के खातर तो जीवन नरक हो जा सै। परमात्मा तेरा शुक्र सै, बड़ी भागवान लुगाई सै। हाँ ए, एक काम भेज दे तने घर ने, तो उससे के चिपट के बैठ जा। घरां और काम ना होते के? ना माँ, घेर का सारा निपटाया है। अरे मैं तो सूखे अलग काढूं थी और गिल्ले गोसे अलग काढूं थी। ये पाछा करती रही, तेरा बाबू आ रहा है घर ने, तका से चाल। और सुन, कदे कतर कतर जबान चला उसका आगे। जे किमे फालतू बोली है ने, तो तू मन्ने जाणे सै, वो तो 10 मिनट में चला जाएगा, तन्ने रहना मेरे धोरै है। ना। अपनी सोच लिए। मैं किमे ना कह। छड़ दी तार ठा के गैल गैल हो ले। जल्दी कर ले, जा भी गा वो। एक काम भेज दे ने, उहे के चिपट के खड़ी हो जा, बाकी काम तै पैंडा छूट जाएगा। तावड़ी डींग टेक ले। ल्यो चौधरी साहब, आ गई थारी लाडली बेटी। कितनी वार होगी मन्ने ओड़ै घाम में खड़ी खड़ी ने। मखा ए चाल, तेरा बाबू आ रहा है। कती काम ते टूटी पड़ी है, कती नहीं आई। नमस्ते, नमस्ते। बेटी ठीक सै ना? ठीक हूँ बाबू, आप ठीक हो? हाय बेटी, बैठ क्यां तै गई? तेरी सासू बैठी। ना चौधरी साहब, दुनिया कहे के हम सासू बहू हाँ, मेरी नजर में मेरी बेटी सै या, माँ तै कम लाड नहीं राखती। मैं किमे लुको छुपो कोनी, थारी आंख्यां आगे सै। देखो जी, आपके भरोसे के ऊपर मैं कई कई दिन छोरी धोरे फोन कोन्या करता, जाए ते मैं कई कई दिन आड़े थारा बारणा आके झांकता भी कोन्या। अक भगवान की दया ते इतनी नेक सासू मिल रही है मेरी बेटी ने, माँ ते भी बढ़ के मेरे चौधरी साहब, यो तो समझण का फर्क सै दुनिया का। इब मन्ने के चाहिए? मन्ने तो राम के नाम चाहिए, दो टाइम की रोटी चाहिए, मेरे बालक बढ़िया बसो, मन्ने और के चाहिए? ठीक है। बाबू, चा पाणी पी ली? बेटी, चा पाणी पीण का कड़े टाइम सै, तगाजे तगाजे में भाजता भाजता आया सूं। ए, नुए करता रहेगा तेरा बाबू तो। जा बना ले चा। और बिस्कुट धरे हैं रसोई में, वे भी ले आइए, नमकीन भी घाल ले आइए। किसी बात करो चौधरी बेटी, ना, चा की कति जरूरत कोन्या। आप तो जाणो, स्याणे माणस हो, अर हम पुराणे माणस सां, रीति रिवाजां ने जाणनिये माणस सां। बेटी के घर का तो पाणी भी कोन्या पीवां हम, अर चा पाणी रोटी टूक का तो जी घणी दूर की बात सै। फिर बाहर ते मंगा दूं तेरे पाणी की बोतल 10 रुपया की? ना, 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 बस जी, भगवान मौज राखे न्यूए, धन बरसे आपके घर ने। बस बेटी, मन्ने कुछ कोन्या चाहिए। कोई ना, रोटी पाणी नहीं खाणी, चा पाणी नहीं पीणा, अपणी बेटी के लिए बतला लियो। मैं तेरे ताऊ मगतू के जाके आऊँ हूँ, ठीक सै? उनका जी हवन करा राख्या है, और मेरे बिना ने हवन सत्संग पूरे ना होते गाम के, मन्ने तो जाणा पड़ेगा जी एक बार। जी। ठीक सै, बतला ले बेटी। जी, दान धर्म पुण्य में देख, तेरी सासू का कितना ध्यान सै, कितनी भली औरत सै। अपनी सासू का बेटी नुए ध्यान राखिए, तड़के सांझ टाइम तै उठे, टाइम तै सोवे, काम का हाथ मत लाण दे तेरी सासू ने, इसके पहले पायां में दर्द रह सै। बाबू, मैं कदे भी इसा मौका ना देऊं के इन्ने नू कहणी पड़े के तेरी छोरी काम ना करती, म्हारी सेवा ना करती। इन्ने जमा आगे तै आगे करके देऊं हूँ, कदे तन्ने सुणन का मौका ना देऊं। न्यू तो मन्ने है ना अपनी परवरिश के ऊपर पूरा भरोसा सै मेरी बेटी। मैं जाणू सूं, सिर कटा सके है तू, पर तेरे बाप बनवारी का सिर कदे झुका कोन्या सकती। हाँ बाबू, न्यू बता, इब तेरी तबीयत ठीक है? पहले तो बीमार सा हो रहा था। बेटी, मेरी तबीयत ठीक सै। अरे यार, ये बीमारी न्यू चलती रहा करे, कदे नरम, कदे गरम। पर तू मेरी चिंता कती मत करया कर, ठीक सै? देखियो किमे सामान सै बेटी, इसमें दो तो तेरे सूट सै, अर थोड़ा किमे फ्रूट फ्राट सै, ले। अब के जरूरत थी इतना सामान लेने की? जरूरी था खर्चा करना? अरे गाय ने अपने सींग भारे लाग्या करे के? अर तू किसी बात करण लाग रही सै बेटी? भतेरा सै तेरी खातर तै मेरे धोरे, अर बाहण बेटी ने दिए तै घट्या नहीं करता। ये किमे पीसे सै। बाबू, के जरूरत सै, राखो ना थम, थमने के बेरा कड़े जरूरत पड़ जाए। ए बावली, डट जा। शुक्र सै धमकाणा काम आ गया। अपणे बाबू आगे मेरी बुराई तो ना करे। मैं भी नुए देखण ने बाहर लिकड़ी थी, अक मेरे पाछे तै के शिकायत लगाओगी। तू मन्ने समझाओगी के? बाप सूं, अच्छी तरियां जाणू सूं मन्ने के करणा सै अर के ना। फिर बाबू रोटी तो खा ले कम से कम, मन्ने बेरा है तू किमे भी खा पी के ना आया होगा। अच्छा, तू रोटी खवाओगी जब मैं खाऊंगा? रहण दे, खा के आ रहा हूँ, मैं जाके खाऊंगा, ठीक सै? अर तेरी सासू आओ तो उसने, ना, पाणी नहीं, राम राम दिए मेरी, ठीक सै? ध्यान तै जाइए। हाँ, ठीक सै बेटी, न्यू अपना जी लाए राख, सबका दिल न्यू जीते राख, है? शाबाश, खुश रह। कदी पिंडी भड़कै, ओ हो हो, इतनी नचाई उन लुगाइयां ने मैं, ओ हो, काले रै, काले रै, इसा भजन गाया, डट्या ना गया मेरे को तो। ये पिंडी भड़कै। ओह, सुथरी ढाल बोच दे, जी कोनी नहाता मैं। नैना, क्या है, मैं जोर नहीं लगाती तू। तेरे कपड़े धोने की आदत, तू मेरे से मैल नहीं निकले तेरे पे। बर्तन मंजवाऊं तो चमके नहीं बर्तन। मैं तेरा झाड़ू काढने कह दो तो आधा रेता छोड़ दे तू। ना तेरे पे हाथ पैर बुझते ही। सुथरी ढाल दाब दे इन पायां ने अपना सोच के। नू कर, हाथ दाब ले। बतेरी आंगली से बोलते पिंडियां में। हे भगवान, चूड़ी कर दी। कोई काम कर दो तने। एक भी काम में बरकत कोन्या। चूड़ी कर दी तने। तेरा बाप के जगह के रुपये, हैं? माँ, गलती तो तू तो चाहे नू है अक मेरी चूड़ी चाल जा मेरे हाथ में, मेरे नस कट जा, मेरा खून बह जा, मैं मर जा। ये धन पे साथ तेरा कब्जा हो जाए। ना। हैं? माँ, ना क्यों? हैं? ना क्यों? फिर करेगी इसे काम? ना माँ। हैं? गलती तो होगी, आगे ना करूँ। अच्छा, तेरी गलती तै मेरी जान चली जाए, हैं? सारी समझूं मैं तने, माणस खाणी तू, जामते तू अपनी माँ ने खागी, ये तू नू सोचा है कि मेरा बेटा भी ना माँ का हो जा, हैं? ना माँ। तो? मन्ने कदे नू ना चाह्या। तो के चाहे तू? मिर्च तू घणी गेर दे, चाह में चीनी तू घणी गेर दे, तू नू चाह है मैं कालजा बळ के मर जा, मेरा शुगर हो जा, जी निकल जा मेरा, इसी तावली ना मरूं मैं तेरे जिसी की। के करण लाग रहे सो? आइए बेटी। बापू। रो मन्या। क्यां तै मारण लाग रहे छोरी के? लखण लाऊं थारी छोरी से, ठीक? तमने किमे सिखाया होता ने, ये दिन ना देखने पड़ते। रहण दो, झूठ मत बोलो। मन्ने सारी की सारी कहानी का बेरा पट लिया। मेरी छोरी की गेल्या तम इसे अत्याचार करो हो। देख, ये क्या चूड़ी कर दी, खून चाल जाए, ये मर जाए तो मैं। राड़ दे चौधरणे, इसा तेरे किमे होणा होए ना, तो आज तै पहले हो ले। अर मेरी बेटी ने के कसर घाल दी? तड़के उठते लागे काम का डांगरां की तरियां, इसने सांझ हो जाए, 11-11 बजे सोवै है। तन्ने सारी बातां का अच्छी तरियां बेरा, फिर भी तू इसके ऊपर इतना जुल्म करण लाग रही, शर्म कोनी आई तन्ने? चौधरी, ये बात कहते तन्ने शर्म आनी चाहिए। बहू बेटी काम ना करें तो मैं करूंगी इस उम्र में? माँ छोरा क्यों जामे है? काल नै उसके घर में बहू आवे, पोते पोतियां में खेले वा, काम करे, उसकी सेवा हो। तो फिर बहू आया करे ना, तो बहू ने लक्ष्मी मान्या करे, अपनी बेटी तै बढ़ के मान्या करे उसने। तेरे की तरियां नहीं, पां की जूती मान ले उसने, ले जब उसने, जानवर थोड़ी है या। ले राखी है मन्ने, भेद कोन्या राखी चौधरणे। आगी बात समझ में? अर मेरी बेटी सै। मन्ने तो इका थोबड़ा देख के हाँ भरी थी, अक बालक सुथरे होंगे। मन्ने बेरा था इके कर्म किसे पाओगे। अपनी जबान ने लगाम दे ले चौधरणे, पहला बता दी है। तन्ने सारी बातां का बेरा था, के तै मेरा ब्योंत सै। तेरे चौगरदे कै बूझ ली थी बनवारी, के कमावै अर के ना कमावै सै। सारी बातां बेरा होते होते तन्ने मेरी छोरी ब्याही थी अपने छोरे सब के। नू कहा करें, अक मेरे धोरै देण ने किम्मे कोनी, इसका मतलब नू नहीं के सुक्की टोर दो। कै लाख लगा दिए ना ब्याह में इसे। मन्ने तो अपनी औकात तै फालतू दिया था। तू भी राजी होई थी जिस टाइम पे मन्ने दिया था मेरी छोरी ताईं दहेज, लेकिन तेरा के भरोसा, मन्ने के बेरा था, सिरसा राक्षसी की तरियां तेरा मुंह चौड़ा होता ही चला जाएगा। बापू। तेरे दो तिगने तै मेरा किम्मे ना होवे, आंख पाड़ के देख मेरी कोठी कानी, तेरी गेडी जाके लग रही नीचे। मन्ने क्यां ने देखनी है तेरी कोठी? तेरी कोठी देखनी होती तो मैं अपनी छोरी ने तेरे ना ब्याहूं है। आज बेरा पट गया तेरी सच्चाई का मन्ने। बेरा पाट गया ने, ले जा अपनी। हाँ, ले जाऊंगा। हमने कोना जरूरत इसी बहू की। तो हमने भी कोना जरूरत सै इसे रिश्ते की, जड़ै रोज की रोज मेरी बेटी के ऊपर अत्याचार होते हो। अरे बेटी, तू क्यों दुखी हो रही सै? तेरा बाप इबे जीवै सै, के सुख दे दिया इनने तेरे ते? हल में चला दी हमने या। हल में चला दी तमने। तेरे जिसी झूठी औरत मन्ने कदे नहीं देखी, अर ना मन्ने थारी गेल्या कोई रिश्ता राखणा सै। चौधरी, चौधरी तन्ने के कहूँ, बनवारी, अपनी जुबान ने लगाम दे दे, मेरे देर भीतर खड़ा है तू, आई समझ में? हाँ तो ठीक सै, मन्ने कोना चाहिए तो तेरा रिश्ता अर या थारी देल। तू आड़े इस नरक में न्यू सड़न खातर कोना छोड़ राखी मन्ने। तेरे ऊपर रोज की रोज तड़के सांझ या जुल्म करे जागी। ठीक सै, ले जा अपनी, जा, हमने ना जूती सै बोकड़ा की। ना बेटी, कती नहीं। चल, कोई जरूरत नहीं है तन्ने आड़े इस नरक में रहन की, आजा। अरे के देखण लाग रही है? कुछ ना सै इब इस घर में तेरा। अरे के चाहवै है तू? या तन्ने न्यू रोज की रोज पीटे जा तड़के सांझ, अरे एक दिन तू आड़े न्यू तड़प तड़प के जी दे दे। के सै मेरा इस धरती के तख्ते पर तेरे तै न्यारा? मेरे कालजे का टूक पकड़ाया था, तेरे ती क्यां तै कोना बोलती। इब तेरी जीभ के ऊपर पां धर के खड़ा हो गया मैं। सारी की सारी गलती गिणवा दी तेरी। बकवास की जवाब देने का मन्ने जरूरत कोन्या, आई समझ में? चल बेटी, किमे ना धरया, चल, कोना इनकी गेल्या कोई भी रिश्ता। चल बेटी, घबरावै मन्ना, तेरा बाप जीवन लाग रहा, के पड़ले कानी मत देखे। बाबूजी, नैना, कड़े जाओ तम? अपने घर ने जावां हां। मेरी बेटी का जब आड़े जीना हराम हो रहा है, तो आड़े मेरी बेटी नरक में छोड़ूंगा मैं क्यों? किसके भरोसे छोड़ूंगा? बाबूजी, यू घर तो नैना का ही तो है, और कौन सा घर है नैना का? अर जो तेरी माँ, मन्ने के देख्या, इन्हें पीटण लाग रही थी, थप्पड़ मारण लाग रही थी। मैं इसे में देख के अपनी छोरी ने आड़े, कौन बाप सै इसा जो इसे नरक में छोड़ जाएगा अपने बालक ने? मैं कोना छोड़ूं मेरी बेटी ने। चल बेटी। बाबूजी, मेरी माँ की गलतियां की सजा मन्ने मत देओ। सात फेरे दे के मैं ले आ रहा हूँ इसने। चलो, मैं समझाऊंगा मेरी माँ ने। चलो। माँ, तू कोनी सुधरे। इब क्या कर दिया मन्ने? तू मेरा घर कोनी बसण दे, देख लिया मन्ने। बेटा, इसी बहू बिल्ली ना तो घर बसा तेरा जो। तन्ने के दिक्कत है इससे? सारा तो घर का काम करे या, अच्छी तेरी सेवा करे, फिर भी कोनी टिकदी तू। दे भाई, मेरा पसंद कोन्या या, ठीक सै, मैं तेरा दूसरी ल्या दूंगी, जाण दे इन्ने। अर मेरे घर में रहना है ना, तो मेरे रूल रेगुलेशन के हिसाब से रहना पड़ेगा, ना यो राह पड़ा, जाओ। माँ, तन्ने इस पीसा का अर कोठी का घणा घमंड है ना, तो न्यू कर, तू कल्ली ए रह इसमें। मैं इतने कमाऊं हूँ, मैं इस गेल किते भी रह लूंगा। चल। ना जी, मैं माँ ने छोड़ के किते भी ना जाऊं। मैंने मेरी एक माँ खो दी थी, पर मैं इन्हें ना खोना चाहती। आप मन्ने मानो ना कुछ, तो माँ ने छोड़ के किते मत जाओ। माँ धोरै रहो याड़े। माँ के बिना के है अपना? इसके विचार देख ले अर तेरी सोच देख ले इसके बारे में। तन्ने इसमें दुश्मन दिखै है अर इसने तेरे में अपनी माँ दिखै है। देख ले चौधरण, इस छोरे ने देख ले अर अपने आप ने देख ले। तेरी औलाद होगा ना यो, कितने बढ़िया विचार सैं इसके। Our new कह्या करै हैं, बालकां के घर के ऊपर कोई भी मुसीबत आ जा ना, अर उनका घर उजड़न पै आ जा है, अर तो बड्डा ने संभालना चाहिए। अर आड़ै बड्डे उजाड़न पै आ जा है, तो उन बालकां के घर ने बसावैगा कौन? मन्ने माफ कर दे नैना, तू उम्र में मेरे तै बहुत छोटी है, पर संस्कारां में मेरे तै बहुत घणी बड्डी है। मैं तन्ने इस घर तै नी काढना चाहती, अर तन्ने मेरा घर उजड़न तै बचा लिया। मन्ने माफ कर दे। मैं गलती मानूं तम दोनों तै, अर तेरे तै भी बेटी। आज के बाद हम सच्ची में माँ बेटी बनकर रहांगे, सासू बनकर नहीं। बस चौधरण, न्यू ए चाहूँ सूं मैं तो, ये बालक बसे जा, अर हाथ जोड़न की जरूरत आपने नहीं। हाथ जोड़ के तो मैं रहूंगा, मैं बेटी आला हूँ। अर खुश रहो। चालूं सूं जी, हैं? राम राम। माँ, इब इस बहू ने अपनी बेटी के तरियां राख, ठीक है? रुक जाओ भी इब, माँ ने कितनी गलती मनवाओगे? पहले देखो, माँ की आंखां में पहली बार आंसू आ रहे हैं। चुप तो करवाते नहीं, ऊपर तै और कहो हो। कोई ना।